नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोला हट्टीकेरीच्या श्री नागयल्लम्मा देवीलो दीपोत्सव उत्सव 12 डिसेंबराक. अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या हट्टीकेरीच्या जनता कॉलनीत आशिल्ल्या श्री नागयल्लम्मा देवील्या सन्निधीत प्रतिवर्षाप्रमाणे जावच्या कार्तिक मासात दीपोत्सवाचो कार्यक्रम उत्सव या वर्साक मंगळवार 12 डिसेंबराक सांजेर 7 घंट्यार जावचो आसा. या दीपोत्सवा निमित्तान श्री नागयल्लम्मा देवीची पालखी मिरवणूक आणि विशेष पूजा प्रसाद वितरणा कार्यक्रम जातलो. या धार्मिक कार्यक्रमाक सगळे भक्तान बहुसंख्येन हजर रावन तन मन धनान सहकार करून श्रीचो उत्सव मोठ्या उमेदीन करचो अशे श्री रेणुकादेवी देवस्थान अभिवृद्धी आणि उत्सव कमिटी हेमी प्रसार माध्यमा मार्फत सार्वजनिकांक कळयला. केंद्र सरकाराला विविध योजनेचो लाभ मेळचो विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाक चालना. कारवार केंद्र सरकाराला विविध योजनेचो लाभ सार्वजनिकांक मेळचो या उद्देशान सरकारान विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत स्तरार करून हेची माहिती दिवचे बद्दल विकसित भारत संकल्प यात्रा उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिर्शी मंडळाचे मंजगुणी आणि बंडल ग्रामपंचायत व्याप्तीत आणि अंकोला मंडळाच्या सुंगसाळ ग्रामपंचायतीत या कार्यक्रमाचे आयोजन केले. विधानसभा अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरे हेमी या विकसित भारत संकल्प यात्रेक चालना देऊन गावच्या नागरिकांक आणि लाभार्थीक उद्देशून उलयले. बीजेपी जिल्हा कोर कमिटी सदस्य श्री आर.डी. हेगडे हेमी या संकल्प यात्रेचे जिल्हा संचालन ओबीसी मोर्चा राज्य कार्यकारिणी सदस्य राजेंद्र व्ही नाईक, ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्य आणि बँक व्यवस्थापक पंचायत सदस्य आणि गावचे नागरिक हजर असून कार्यक्रम अत्यंत यशस्वी रीतीन साजरा झालो असे ಪ್ರಸಾರ ಮಾಧ್ಯಮ ಕಳೆಯಲ. ರಕ್ಷಿಸುವವರನ್ನು ಗೌರವಿಸೋಣ. ನಾಗರಿಕನ ಕರ್ತವ್ಯಗಳನ್ನ ನಿರ್ವಹಿಸೋಣ. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಭಾರತ್. ಧನ್ಯವಾದ. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. नरेंद्र मोदी जी ಅವರಿಗೆ जय. भारत माता की जय. भारत माता की जय भारत माता की जय नरेंद्र मोदी जी ಅವರಿಗೆ ऊपर जाता है लेकिन वायर है ना ऊपर. ಇವತ್ತು ವಿಕಸಿತ ಭಾರತ ಸಂಕಲ್ಪ ಯಾತ್ರೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಯಾತ್ರೆ ನಡೀತಾ ಇದೆ. ಮೋದಿಜಿಯವರ ಈ 9.5 ವರ್ಷದ ಆಡಳಿತ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಏನೇನು ಜನಪರ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಬಡವರಿಗೋಸ್ಕರ, ಮಧ್ಯಮ ವರ್ಗದಗೋಸ್ಕರ, ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗ ಹಾಗೂ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ, ಮೀನುಗಾರರಿಗೆ, ಎಲ್ಲಾ ವರ್ಗದ ಜನರಿಗೆ ಏನೇನು ಒಂದು ಜನಪರ ಯೋಜನೆಯನ್ನ ತಂದಿದ್ದಾರೋ ಅದನ್ನ ಎಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿಯಪಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಪಂಚಾಯಿತಿ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಯಾತ್ರೆ ನಡೀತಾ ಇದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈಗ ಇಲ್ಲಿಯ ತನಕ ಇವತ್ತು ಮುದ್ರಾ ಯೋಜನೆ ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ 2 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಸಾಲ ಸಿಗ್ತದೆ ಇವತ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ತನಕ ತಮ್ಮ ಅದರ ಉಪಯೋಗ ಯಾರು ಪಡಿಲಿಲ್ವೋ ಅದನ್ನ ನಾವು ಪಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಇವತ್ತು ಗ್ಯಾಸ್ ನೋಡಿ, ಇವತ್ತು HP ಗ್ಯಾಸ್ ಮುಂದೆ ಇದೆ. ನಾವು ಯಾರು ಗ್ಯಾಸ್ ಕಲೆಕ್ಷನ್ ಅನ್ನ ಇಲ್ಲಿ ಹಿಂದೆ ತಗೊಳ್ಳಿಲ್ವೋ ನಾವು ಇವತ್ತು ಅವ್ರ ಹತ್ರ ಹೆಸರನ್ನ ನಾವು ನೋಂದಾಯಿಸ್ಕೊಳ್ಬಹುದು. कारवारात मध्य आशियाचे बार हेडेड गम नावाचे पक्षी. कारवार मध्य आशियाच्या दक्षिण भागातल्यान फिरूक येवचे गळ्यार पट्ट्याचे मार्क आशिल्ले पक्षी हवामानात बदल जावन कारवारात येवन पावलात. थंडी सुरू झाली की समुद्र किनाऱ्यार दिसचे बदकाप्रमाणे लांब चोचीचे पक्षी करावळी भागात येऊ लागिले पळयतल्याक आश्चर्य झाला. गळ्याक पट्ट्याप्रमाणे नक्षीदार दिसचे हे पक्षी बार हेडेड गस या नावान वळखतात. हे पक्षी जगात अति वयर उंचेर उडचे पक्षी असून शाकाहारी असतात. जलाशय होड तळ्यालागी थंडीच्या दिवसात दिसून येतात. हे पक्षी शेंगा किंवा इतर सस्य वस्तू खातात. सध्या कारवारात माजाळी समुद्र किनारा प्रदेशात हे पक्षी दिशिल्ल्यान सार्वजनिकांक आश्चर्य झाला. हवामानात बदल जाऊन किंवा पक्षाला भिरातल्यान चुकून दुसऱ्या पक्षाला भिरात दिशा चुकून माजाळी समुद्र किनाऱ्यात ते दिसू लागलात असे प्राणीशास्त्रज्ञ अमित हेगडे हेमी आपले मत व्यक्त केला. कारवारात बीजेपी पक्षावतीन काँग्रेस पक्षाविरुद्ध आंदोलन. कारवार
झारखंड राज्याचे काँग्रेस पक्षाचे सांसद धीरज शाहू हेमगेल्या घरात सुमार 300 कोटी नगद मेळिल्ल्या विशयाचेर निषेध करून सोमारा 11 डिसेंबराक कारवार सुभाष सर्कला कडेन जिल्हा बीजेपी पक्षा वतीन आंदोलन केले. कारवार नगरसभा उद्यानवनात गांधी पुतळ्या समोर बसून थंयच्यान शहराच्या मुख्य रस्त्यान आंदोलन मिरवणूक काढणं सुभाष सर्कला लागीं येतरेत काँग्रेस पक्षाविरुद्ध घोषणा दिली. या वेळार माजी सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी काँग्रेस पक्ष भ्रष्टाचारात बुडला. धीरज शाहू हेमगेल्या घरात 300 कोटीपेक्षा जास्त बेहिशोबी नगद मेळ्ळे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर नगद भ्रष्टाचाराची ही मोठी घटना असा अशें तेमी सांगले. बीजेपी जिल्हा घटक अध्यक्ष व्यंकटेश नाईक, हळयाळ क्षेत्राचे माजी आमदार सुनील हेगडे, विधान परिषद सदस्य गणपती उळेकर हेमी काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध उलोवप केले. या वेळार पक्षप्रमुख NS हेगडे, चंद्रू हेसळे, MG भट, बीजेपी जिल्हा वक्तार नागराज नायक, कारवार ग्रामीण प्रभारी गजानन गुंगा, कारवार अंकोला क्षेत्राचे मंडळाध्यक्ष नागेश कुर्डेकर, सुभाष गुंगी, संजय नाईक, जिल्हा बीजेपीचे पदाधिकारी तसेच इतर पक्षप्रमुख हजर आशिल्ले. कांग्रेस पक्षಕ್ಕೆ ರಾಷ್ಟ್ರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಬಂದಿಸಿ ಬಂದಿಸಿ ಮಾತಾ ಕಿ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಬಂದಿಸಿ ಬಂದಿಸಿ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಬೆಂಬಲ ನೀಡುತ್ತಿರುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಭ್ರಷ್ಟರಿಂದ ತುಂಬಿ ತುಳುಕುತ್ತಿರುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ ಬಂಧಿಸಿ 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 ಧೀರಜ್ ಸಾವು ಎಂಪಿ ಅನ್ನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಎಂಪಿ ಧೀರಜ್ ಸಾವು ಎಂಪಿ ಅನ್ನ ಕೋಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕಾರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.